के चरण कमल पकड़बे, उही तोला बचा दे। कइसे गोठियाथस गा, वो तो ओकर बहिनी दमांद अर्जुन ह। अउ कन्हैया मारे हंव कहिके प्रतिज्ञा करे, कहीं सुनही नहीं, मोर डेना ल केचकत ले लेग दिही। ये दे मार, हमर डेढ़सारा मन कहीं। कइसे? अब ते ऊंचे भेजथस, अब तब तोर मन जी कहाँ जाबे जा। मैं बतात हों तिहाँ नइ जांव कथस ते जा। तिही कृपा कर देते महाराज। मोर प्राण तो बांच जाय, त एक काम करबे। कइसे? सुभद्रा एकादशी उपास रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एकादशी उपास रथे ना, हाँ, त स्नान करे जाही सरोवर, त 4 बजे रात के ते सरोवर में जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे स्नान करे लही, त लइका बन के रोबे ते बालक रूप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका बन जाबे अउ रोबे, अउ काकर लइका के उठाही ना, चुप कराही त अउ रोबे, अउ चुप कराही त अउ रोबे। अरे का तोला दुख हे बेटा, तोर दुख के हरण करहूं कही ना, तीन बचन दिही त ते बताबे तोर, हाँ, समस्या ला। सही कथस महाराज? कथे हव, काली एकादशी हे, अउ ते जा हस्तिनापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्धरात्रि पहिली वो तरिया म चल दे हो। हाँ, हाँ, मरे के बेर झन हुए ददा, बेर हुई ते मोला मारही, तेकर ले पहिली लो रात काला सुतही वो। अभी कोरोना हे तेन कोनो सुते हो? परोसी कोनो न हे, दूसरा डर रात हमरो घर में आ जाही का रे कहे के लाइक। तब कई झन तो डर में मर गे। तब गब्बर सिंह कह के गया, जो डर गया वो मर गया। गब्बर सिंह कह के गया। कई झन ला कथस कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे, उसने मोला डर लागथे, लीले लुलाय बर आहे कहत हे। कई झन उसने चे, अब्बड़ जुवार के देखत हे। उसने करे बर आए हो, कम से कम ताली ल त बजाव दाई हो। तब गब्बर सिंह कह के गया, जो डर गया वो मर गया। गब्बर सिंह कह के गया, जो डर गया वो मर गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक सूचना हे, विशेष सूचना, सब ला ध्यान देना हे। हाँ, श्री नाम के बालक गुम हो गे। हाँ, पिता श्यामलाल अउ माता श्यामबाई। देखे, वो रथ यात्रा में गे त लइका त गंवाबेच करही। अई पिता, हाँ, श्यामलाल अउ माता के नाम श्यामबाई, त दोनों झन तो उधार चल दे। वो मौसी घर में बइठे त लइका नइ गंवाही गा। हाँ, लइका के नाम शिरीष, शिरीष नाम के लइका बालक हे, कन्हो पा गे हो ते मन मंच में नानो। अउ इहाँ नानहू तब ओकर दई ददा ल हमन बताबो कइसे लइका राखथे ते। अउ कइसे करबे, भीड़ में गंवा गे हे नी। हाँ, शिरीष, हाँ, नाम के बालक हे, पिता के नाम श्यामलाल अउ माता के नाम श्यामबाई। हाँ, ओकर बालक गुम हो गे। के बरस के हे वो लइका? के साल के हे? कतका बरस के हे लइका? हाँ, 5 साल के कथे लइका। काकर नाम? लइका के नाम? रामकिशन तो मिल गे कहात। ये दूसरा वाला केस हे। कइसे करबे वो? ये छोटे पुरी ना, वो जगन्नाथपुरी में तो वहाँ बड़े बड़े मन गंवा जाथे ना, कहाँ। उहाँ जाबे तो मनसे कोई गिनती नहीं, ते छूटे अइसे, त फेर गए, ते खोजत रह। कतको तो नापता हो जाथे, कोई पताच नहीं। हे नी? अब ये छोटे पुरी हे, तब मिल जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गो, अइसे टांगो न अइसे, कई झन अइसे अइसे करत हे, अइसे। ई भजन ही ना, कम से कम ताली ल त बने बजाव। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे गोविंद, भज मन श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। द्वारकापुरी ले पहुंचे लगे कोन हा? हाँ। नारद जाके बता दिस गा कोन ला, चित्ररथ गंधर्व। गंधर्व जाके आधा रात को तरिया पार में बइठे हे। कतका जुवार पहटिया बेरा होय ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकादशी के उपास धारण करे हे माता सुभद्रा, स्नान करे बर पहुंचे लग गे उहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूजा पाठ के सामान धरे हे थारी में अउ सुंदर मुंह ढांके मर्यादा से। ये दे, ये माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नी कहे देवा में बाप। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे? नावा नेवरनिन आथे ते ढांके रथे, गड़प बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवरनिन बहू, आठे दिन होही तहन बहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, हे नी, 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत परत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहिथे, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढांके हे तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहां दाई हो, नी आहे तेला कहात हो। अतकी आदमी थोरे गाँव हे, कई झन आइच नहीं। अच्छा नया कथा शुरू होगे, मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुते बर जनम धरे हे दुखही। अरे को कनी ताजा कथा में, ए माता मन के मर्यादा, मुंह ढांके हे, अउ पूजा पाठ के सामान धरे हे कोन? सुभद्रा माता। अइसे तहू मन पूजा करे जाथो, थारी धर के जाथो नी। कइसे? अभी रथ यात्रा निकली त, अइसन नहीं, रथ ही निकलत हे। कतक जोरदार भगवान हे हाथ ला बना। हाँ? मंदिर जाथे तहू मन अइसे, अइसन मंदिर नहीं जा सकते। जोरदार भगवान हे हाथ ला बना हे। रेंगबे तब अइसे अइसे करबे, अइसे। जे रेंगही ते अइसे अइसे करथे नी? एला बनाई ते बनाई, ये हाथ बिन कब्जा कपाट हे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे, दे, ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो। अब ईच अइसे मुंदाथे त नींद परथे। दुनो को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद परबे। 10 साल ले नींद नी परे, भोरहा मत रबे। ये तन ल भगवान अनमोल बना हे। माता स्नान करे बर पूजा पाठ के सामान ले गंगा टाप में पहुंचे लग गे। तब गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जइसे घथौंदा म आइस हे अउ सामान ल मढ़ाइस हे, बड़े चित्ररथ रहय ते छोटे लइका बन गे ददा, गेदा लइका, आँखी मींदो, मैं लइका बनात हँव, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही, एक दो तीन 50 डोमरी जल्दी से लइका बन जाय, ए दे, मान लो ए लइका हे, ए दे, ए लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए लइका के गोड़, ए दे, ए लइका के गोड़, ए लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जमे। गप ले डार चूट मसक मत गोठिया। अउ सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका, हाँ, घटोना म खेलत हे, रोए लग गे गा, रुदन करे लग गे। केंव, केंव कहाथे। लइका रोवत हे गा, अउ रुदन ल सुनिस नहीं। तब तो महतारी सुभद्रा पकड़ लिस रे, ये बालक हे घटोना म, काकर बालक हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काकर बालक हे? देखी भाई, 4 बजे रात के वो लइका ल कोन छोड़ के चल दी? लइका ल धर के पूछे लगे, "बेटा, तोर माता पिता कोन हे? धिक्कार हे, जे लइका ल इहाँ छोड़ दे हे।" वो लइका थोरे, वो तो सियान हे, अजरहा हे नी? हाँ, मरे ल बाँचहूँ कहिके लीला करे। लइका ल धरे हे, कहे लगे, "बेटा, चुपे रबे बेटा, मोरे चुपे रबे लाला रे।" ता एक झन बालक आथे ना, तहन माता मन लोखी हो जाथे। हाँ, गाना गाय के, जवान बहू आहे ते थोरे गाना गाही। अब एक झन लइका आन दे, वो लइका ल धर के वहाँ छत में चढ़ जाही। टूरा नी जाने रे नी। कइसे कथस वो? कथे, "नी वो लइका ल खेलात हंव।" वो लइका ल नी खेलाय ददा, वो ददरिया जमात हे। तब कोनो नइ माने रे, नइ जाने गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे, नइ माने गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे, नइ माने गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे, नइ माने गीता अउ रामायण के। काया माया म जम्मो भुला गे। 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 श्रीनाथ नारायण के, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे, नइ माने गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे, नइ माने गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे, नइ माने गीता अउ रामायण। कोनो नइ जाने रे, नइ माने गीता अउ रामायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल कहे लगे, बेटा, तोर का इच्छा हे, तेला बता। अरे, तोला का दुख हे? मैं तोर इच्छा ल पूर्ण करहूं बेटा। चुपे रबे बेटा, मोरे चुपे रबे लाला रे। करत हो। तीन बचन हरे गा। हाँ, तोर का दुख हे तेकर मैं हरण करहूं बेटा, लेकिन ते रोना ल बंद कर। अउ तीन बचन हरइस ना, तब तो लइका बाढ़ गे ददा, परगट हो गे चित्ररथ, अउ चरण में गिर गे, माँ, मोर प्राण के रक्षा कर। कथे, ते कोन अस रे, जे छल से बालक के रूप धारण करे रे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का बतांव दाई, मोर नाम चित्ररथ गंधर्व हे, त कइसे लइका बन के आय हस? का बतांव, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। मैं पान खा के थूक पारे हंव वो, कहाँ? गालव ऋषि के पसर में। त कइसे हो गे वो? रिपोर्ट कर दे हे, काकर करा? तोर भई करा, कन्हैया कर गा? कथे, हव। त कन्हैया का किही? कथे, बेर के उवत ले ओकर पूजवन दुहूं कहे हे दाई। अब ते मोर प्राण ल बचा ले। कथे, अच्छा बनी दो कहा, साधु संत के अपमान करबे त मरबे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते बचन दे, छतरानी अस माता, ते कहेस मोर प्राण के रक्षा करहूं कहिके, त तोला बचाना पड़ही। फंस गे गा। का करे, सुभद्रा बचन दे हे अर्जुन के, हे नी? हाँ, धर्म पत्नी आ। अउ छतरानी मन झूठ नी बोले, बचन के पक्का होथे। अउ ते मोर प्राण के रक्षा करहूं कहे, कइसे करबे तेल ते जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा कथे, एक काम कर, ते जा मोर महल में रबे, अउ मैं स्नान करके आत हों। गंगा में स्नान ध्यान करिस, अउ जाके सुभद्रा कहे लग गे, "अरे चित्ररथ, कइसे ये पाटा के तरी में खुसरे रह, मैं निकल कहूं त निकलबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन गे हे कछेरी, अब ओतकी जुवार तिरिया चरित्र मचा दिस ददा, सिंगार ल बगरा दे हे, चुंदी मुड़ी बगरा दिस, अउ सुभद्रा रिसा हे। त गा, हे नी? काला बतावंव मैं नारी महिमा, काला देवता घलो नइ पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। एक नारी हे सती अनसुईया, एक नारी हे सती अनसुईया, अत्रि मुनि के सेवा बजाय, तीनों देवता ला बेटा बना के, तीनों देवता ला गोरस पिया के, पल्ला मा सुंदर ओहा झुलाय, काला बतावंव नारी महिमा। नारी महिमा, नइ पावे पार, काला बतावंव मैं नारी महिमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तिरिया चरित्र मचा दे हे अर्जुन। अर्जुन ओतकी जुवार पहुंचे लग गे। सुभद्रा, ए सुभद्रा कथे, अति प्रेम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ओला तो भगा के लाने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में अति प्रेम अउ भगवान के अउ बहिनी हे, नानमुन बात हे। कइसे? कोई प्रकार के कलेश नहीं। सुभद्रा ला आवाज लगाए लगे, सुभद्रा। अइसे कथे, नइ हे ददा। रसोई कुरिया म गिस नइ हे, बखरी डहर गिस नइ हे, छत ऊपर गिस नइ हे, वो तो रिसा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा, कोनो तोला कहीं कड़ा जबान बोलिन वो? कथे नहीं, भूखे न भूखे। कहीं गहना गुठा खान गे हे वो? कहींच नहीं। माता मन रिसाथे, त ओकर मुंह तुमा असन हो जाथे, कथे। माता मन रिसाथे, हमर गांव डहर इहां कइसे होथे, तेला हमन का जान। माता मन क्रोध होही ना, त ओकर मुंह तुमा असन हो जाथे। हाँ, तुमा ल बने बना दे भगवान, चिकना दे। एमन घरेच में रथे रे, हमला देखत हस इहां डारा खांधा। ते उद्दे अभी रोखवा, सैलून में जा रोखवा ले, बिहनिया कन बर फेर पिकी फूट जाही। एमे डीपी डारे लागे, खातू डारे लागे, अपने अपन भभक जाथे ददा। तुमा ल बने बना दे चिकन। कइसे? गोप ले मुंह फुलो हे, का चीज हे तेला बतावो। अरे जो भी इच्छा होही तेला मैं पूरा करहूं सुभद्रा, लेकिन अइसने ते क्रोध मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन वचन हे, जो भी तोर इच्छा हे तेला मैं पूरा करहूं। अइसे कहिके वचन, तीन वचन हरइस ना, तब तो कहे लग गे, अरे निकल रे पाटा तरी वाला। वो पाटा तरी में रहते निकलिस, प्रणाम करिस, ए कोन ए? कथे चित्ररथ गंधर्व। अइ नी, अब ते वचन दे, मोर इच्छा तेला पूरा करहूं कहिके, एकर प्राण के रक्षा कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन वचन दे दिस सुभद्रा, एकरे बारे वो, तब रिसाय का जरूरत हे, बता देते, एकर प्राण के रक्षा करना हे कहिके। ले मैं वचन देथों जी, तोर प्राण के रक्षा करहूं। त कोन मारहूं कहे तोला? अइसे कही तब तो कहे लग गे, अइ नी? हाँ। कोन मारहूं कहे तोला? तब तो बताय लग गे ददा, अरे कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भाई, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। भजन बिना बेड़ा पार नइ होय भैया जी, भजन बिना बेड़ा पार नइ होय ना। ये बात हे, कन्हैया मारहूं कहिके हे, किहिस नहीं, अर्जुन के गांडी छूट गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा, आज मोला अइसे फंसा दे के भगवान के प्रति ते भक्त ल खड़े कर दे, वो मारहूं कहि प्रतिज्ञा करे हे, अब मैं बचहूं कहि प्रतिज्ञा करे हूं। अब कइसे करों वचन? हाँ, प्राण भले चल दिही, लेकिन वचन ला निभाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक डहर ओकर डेढ़सारा मारहूं कहाथे, ओकर बहिनी दमांद बचहूं कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया मारहूं के, भगवान जेला मारहूं कही तेला कोनो बचा सकथे अइसे? लेकिन अर्जुन प्रतिज्ञा कर दे हे, एला मैं बचा के रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करों महाराज, ते प्रतिज्ञा म बंधे हस, तइसने महूं प्रतिज्ञा म बंधे हूं। ए, ले देखे जही अब। हाँ, मोला पहिली मारही त तोला मारही किहिस अर्जुन। हाँ, खुश हो गे गा चित्ररथ। हाँ, अर्जुन सन में थोरे सकही कहाथे। अरे भगवान हे, हे नी? अर्जुन पहिली मारही तब मोला मारही कहे, तब अर्जुन ला थोरे परास्त करे सकही, अब बहिनी दमांद ला थोरे मारही कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा धर्म संकट में पर गे। एती अर्जुन हा रात भर नी सुतिस, ददा कइसे करंव? बेर उते एला मारहूं कहे, एकर प्राण के रक्षा करना पड़ही। डेरोठी म खड़े हो गे, तरकस में बाण धनुष करा, किरीट मुकुट, कमर में तलवार, अउ गेट में खड़े हे अर्जुन धनुष बाण धर के। अब एती होत बिहनिया भगवान कन्हैया रथ में घोड़ा फांदिस ददा, हे नी? हाँ। अब फांदिस, कमर में तलवार, तरकस में बाण धनुष धरिस अउ डायरेक्ट देवलोक बर चले लग गे कन्हैया। बेर उए के पहिली ओला मारना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण। तुंहर छुट्टी का छोकरा मन के? सबो ल भजना हे ददा हो। डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, सब ल भजन करो, तब कथा म आनंद आथे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तब कान्हा my dear मस्ताना। कहाँ घर जात हो? घर जाहू का? ले जाओ। एको झन अउ चल दे, उधार आत रहिथे मन ह। कइसे करबे, गर्मी घलो अब्बड़ हे गा। हाँ, अउ तुंहर गांव तो वहाँ आगी बर गे हे कथे। हे ना? हाँ, का करबे, बड़ विचित्र हे। अब भगवान के इच्छा, ओकरे दया से जियत हन, ओकरे दया से मरना हे। हे नी, वो जिया दे तब ठीक हे, मार दे तब ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। चलो भजन करो, सब ल ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना। एला टांगो नहीं से। हाँ, का नाव दई? हाँ, संतोषी श्रीवास्तव, हाँ, परिवार की ओर से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण, हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, दीपिका पवन। जय। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर नारद जी आत रहा, एती भगवान कन्हैया रथ में जात हे, ओला देखिस त प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। कथे खुश रहो। कहाँ जात हो? कथे मैं प्रतिज्ञा करे हूँ नारद कि आज बेर उए के पहिली चित्ररथ गंधर्व ल मारहूँ। कथे वो तो नहीं हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहाँ खोजबे त नहीं पाव, त कहाँ हे? कथे वो तो पता लगिस तहन आइसक्रीम खा के फरार हो गे हो। कइसे? भगवान जेला मारहूँ कहाथे, हे नी? ते भागही नहीं त का रहे रही, त कहाँ भागे? देख, अपने भगइया ल बता हे, तोर मरइया हे, तोर कुजवन परइया हे कहिके, अउ जा अर्जुन घर कहि दिस, बचइया ल भेज दिस, अब मरइया ल उंकरे घर भेजत हे। ये तमाशा देखइया ये नारद ह। लड़इया कर दिही अउ मजा लेथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपने अर्जुन कर भेजे, जा सुभद्रा करा, तोर प्राण के रक्षा हो जाही कहि। अब मरइया ल बतात हे, वाह, वो देवलोक में नहीं हे गा। कइसे? त कहाँ हे? कथे वो तो तोर बहिनी घर लुका हे कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सुभद्रा माता घर में हे, अर्जुन घर। त अर्जुन नहीं जानत जी, मैं प्रतिज्ञा करे हूँ तेला, जानत हे, त कइसे? वो तो बचाए के प्रतिज्ञा वो करे। मोर रहत ले कइसे वो मारथे कहे। कन्हैया कहे लगे रे, हई, मोरे बहिनी दमांद, मोरे प्रतिज्ञा ल खंडित कर दिही। ले मैं जाहूँ तब कइसे कही तेल देखथों। लहुटे लगे घोड़ा, अउ हस्तिनापुरी आए लगे गा। कहाँ? भगवान कन्हैया चले आथे। कंकरिया मार के जगाया, तू मेरे सपनों में आया, सांवरा तू बड़ा वो है, सांवरा तू बड़ा वो है। कंकरिया मार के जगाया, कल तू मेरे सपनों में आया। कंकरिया मार के जगाया, कल तू मेरे सपनों में आया। सांवरा तू बड़ा वो है, सांवरा तू बड़ा वो है। की जय। भगवान कन्हैया हस्तिनापुरी आगे, अउ हस्तिनापुरी आइस ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हस्तिनापुरी पहुंच गे, भगवान कन्हैया ल देखिस तब तो अर्जुन प्रणाम करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रणाम करे लग गे, प्रणाम प्रभु। कथे खुश रहो अर्जुन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले चलो भजो, अभी आहे ते मान कथा। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम। सुंदर। कन्हैया प्रणाम करे लगे, आओ, आओ प्रभु, आओ। अर्जुन, मैं प्रतिज्ञा करे हंव, तेला नइ जानत हस जी। आओ, बेर होय के पहिली चित्ररथ गंधर्व ला मोला गुरु के चरण में गिराना हे। ऐ नहीं, वो साधु के अपमान करे हे, ओला ते शरणागति दे दे हा। का करों मालिक, जइसे ते प्रतिज्ञा करे, तइसने महूं प्रतिज्ञा करे हंव। मोर रहत ले चित्ररथ गंधर्व ला नइ लेगे सकस। मोर से युद्ध करना पड़ही आप ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन, ते कइसे करथस? तोर से युद्ध करना शोभा दिही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर से युद्ध करना शोभा दिही का? कहे लगे, का करों प्रभु, मोरो मन गवाही नइ देत हे, लेकिन प्रतिज्ञा करे हंव। ते प्रतिज्ञा म तो पालन कर, अब मोर प्रतिज्ञा ल मैं पालन करहूं। अब दोनों उठाइन धनुष बाण गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया, हाँ, धनुष बाण संधान करत हे, अर्जुन मारिस बाण अउ चरण कमल में प्रणाम करत हे पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे छीत पाँव वाला परे वाला नहीं, उहाँ लड़ई स्थल में कते कर छीत पाँव परत रहे। धनुष बाणे बाण में प्रणाम, अब बाण चरण में गिर के प्रणाम, हाँ, स्वीकार करिस भगवान, उठाइस बाण, अउ अर्जुन के सर के ऊपर ले बाण चले गे, आशीर्वाद दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे अर्जुन, ए दारी बाण ढीलहूं ते आशीर्वाद नइ दे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन घलो कथे, कन्हैया, ए दारी मोरो बाण ह पाँव आँव नइ परे, ए दारी छेदा बेदा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दोनों बाण ठन गे दादा, लड़ई कन्हैया अउ अर्जुन में, भक्त अउ भगवान में लड़ई छिड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। भगवान को भक्तों से काम पड़े, जाना था गंगा पार, प्रभु केवट नाव चढ़े। कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। केवट के नाव चढ़े। नाव चढ़े। केवट के नाव चढ़े। केवट के नाव चढ़े। जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। जाना था गंगा पार, प्रभु केवट के नाव चढ़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में डेरीपारा कोरबा से आर्यन अरिमय के ओर से 40 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। तन्या सिंह चौहान, आर्यन सिंह चौहान, शोभा सिंह चौहान, हाँ, मिशन रोड कोरबा की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। दिव्यांशी यादव, 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। बीरू यादव संचालक वृंदाश्रम सर्वमंगला मंदिर के पीछे कोरबा, भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। लोकनाथ सोनी, हाँ, शुभाम सोनी, शिवम सोनी की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। नेहा न्यासा कोरबा की ओर से 100 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। अर्जुन अउ कन्हैया में युद्ध छिड़ गे, दोनों बाण चले लग गे दादा। भक्त अउ भगवान में अर्जुन पीछे नहीं हटे, न कन्हैया पीछे नहीं हटे, दोनों में लड़ाई छिड़े लग गे। सब देवता आकाश में आ गे। तब दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल। दुमदुमी बाजा बाजे गगन में, देवन फूल बरसावत राव। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कन्हैया अउ अर्जुन में दोनों में लड़ाई छिड़ गे नहीं, ब्रह्मा सब खड़े हो गे, विष्णु जी खड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया कथे, अर्जुन, अब बेर होने वाला हे, मोर प्रतिज्ञा खंडित हो जाही कहिके चक्र सुदर्शन ला छोड़ दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमोघ शक्ति भगवान कन्हैया की, चक्र सुदर्शन। अउ चक्र सुदर्शन बढ़े लग गे। अर्जुन कथे, बस अब नहीं बाँचों भगवान, एकर तोड़ नइ हे मोर करा। अब ये चक्र सुदर्शन ला रोकों तो कइसे रोकों? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तरकस में बाण टमड़िस गा, त बाण टमड़िस त एक ठन रहय ओकरो करा का, पाशुपात नाम के बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो काकर बाण हे? शंकर जी के। हाँ, शिव जी वरदान में दे रहय, अर्जुन, विषम संकट हो जाही तब ये बाण ला ढीलबे, नहीं दुनिया विनाश हो जाही। त चक्र सुदर्शन आथे, ओकर ले अउ विषम संकट अउ काला हे अर्जुन बर। निकालिस वो बाण, अउ हर हर महादेव कहिके संधान करे लग गे। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम। गाँव में वो अभी बोल बम अवइया हे। सब ला भजना हे, ताली बजा, हाथ ऊपर ताली बजा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम। से करबे थोरे बनही हे, एला उलाबे, गाबे त तो बनही। सब ला गाना हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। कइसे, कइसे होही? सब ला, उसन नहीं बाबा, बने ताली बजाना। कई झन तो वहाँ सांप निकालही के सही फट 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 करत। सब ला ताली बजाना हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी, कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। हर हर महादेव। पाशुपात बाण रचरचात ले कनपट के जात ले बाण खींचे हे, अउ चक्र तू सुदर्शन से मोला बचा दे महाराज। कहिके शिव जी ला आराधना करत हे। शिव जी कथे, "हे भगवान, आज लड़ई करे जाय लागही। अब भगवान सन लड़ना हे, कन्हैया सन।" देख, ओतका जुवार ले अर्जुन अउ कृष्ण के लड़ई चलत रहिसे, अब बीच में शंकर जी कूदइया हे। शिव जी ल बलाय लग गे बाण में, "ते आ गे महाराज, मोर प्राण ल बचा ले, ते वरदान दे हस मोला, विषम संकट में बाण के संधान करबे" कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उठाइस बाण, अउ बाण उठाइस शिव जी, कथे, "अब तो लड़ई में जाना हे।" निकालिस चिलम ददा, यहाँ पर चोरिया सन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, त उंकर चिलम हर रोड के नहीं हे, दतकी बड़ गांजा नहीं होय, गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। जे करे धुकुर पुकुर, ओला खाय कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही, हंस हंसई खाथे, अबक तबक मर जही कारे के। अब कार पीथस गा कबे त, वाह, शंकर जी प्रसाद देत नहीं पिएंगे। कइसे? शंकर जी को जहर ल पीती, चल मुसवा दो घोर के पिया देथन पर। वो जरा मरे मरइया पीबे त बाँचबे। कइसे? अच्छा चीज ला अनुसरण करो भाई। शिव जी कहाथे, जतका दुर्गुण हे तेला मोर कर छोड़ो, अउ सद्गुण हे तेला ले जाओ बेटा। त सद्गुण ला छोड़ देथन, दुर्गुण ला ना लेथन हम। कतको बोल बम जाथे मन वो पिए बर जाथे अजर हम। गंजहा हो गे गा, कई झन, आज जवान छोकरा मन ला देख, हे नहीं, लड़की नहीं मिलत हे। हमन कई जगह जाथन ते बिचारे ल कथे, "4 साल हो गे बबा, लड़की नहीं मिलत।" अउ गुटखा खाबे। वह चार ठन ल अइसे, अइसे घुनघुना बजाथे, अइसे, अइसे बजही अउ डारथे, हे नहीं? हव, ओकर दांत ला देखबे, कहाँ कहाँ तोर मुंह देखे राजा रहा के। जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा कइसे उज्जर रही? आँखी कान खुसर गे, गाल चपट गे, दांत निकल गे, हे नहीं? अजरहा सही दिखत हे, छोकरी मिलही जी? तोर जीवन धिक्कार हे, कोनो लड़की तोल पसंद नहीं करत हे। कइसे? मनुष्य तन धारण करे, तोला जीवन संग नहीं मिलत हे, का काम के? कइसे? कुकुर ल कुकरी मिल जात हे, कुकरा ल कुकरी मिल गे। कइसे? हर जीव जोड़ी बन जात हे, लेकिन मइनसे के जोड़ी नहीं बनत हे ददा। तोर जनम धिक्कार हे, कोनो पसंद नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोनो डहर ले शादी होइच गे, त बाल बच्चा नहीं आथे, सबले बड़े समस्या हे। कइसे? लोग लइका नहीं आय, जवान लोग लइका के इलाज करवाय के जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सबले बड़े समस्या हे। ते डॉक्टर कर जा, 70% हे लोगे लइका वाला इलाज। वैद्यराज कर जा, 70% लोगे लइका के इलाज। त जवान जवान हो तो तोला का बीमारी झपाय? नसा म खून पानी होगे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब खून पानी होगे त वंश आगे कइसे बढ़ही? त सास मन हो बहू ल गारी देथे, हमर बहू कहीं न कुछु ते। सबके नाती नातरा के बहिनी हमर घर कहीं नहीं, तो टूरा अजरहा हे। बोरहा मत रह। कइसे? वो बहू ल ताना मत देते। कइसे? बंसे ते जेकर पेड़े ठीक नहीं हे, फूल फर के ठिकाना हे। कइसे? अइसा नहीं ददा। कम से कम नशा से मुक्ति पाव। अरे तोर बर प्रेम नहीं हे, कम से कम तो लोग लइका बर तो प्रेम हे। कइसे? पशु मन अपन लोग लइका ल प्रेम करथे जी। कुकरी, वह 40 ठन पीला कुकरी कइसे? एक कनी मुड़ी निकाल दिही नी, तेल ठोनाथे, कुछ न रोकत, जाड़ पा जाबे कहीं। त कुकरी म ओतका प्रेम हे, त ते मइनसे अस त तोला प्रेम नहीं हे। तोर जीव बर भले नहीं हे, नहीं हे, कम से कम आने वाला पुत्र बर तो प्रेम हे, ओकर बर तो नशा ल छोड़ दो, त बुरी आदत ल छोड़ना हे। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी से रखना हे। कइसे? तो नशा से मुक्ति पाव ददा। शिव जी ल ओतका जुवार ले अर्जुन अउ कृष्ण म लड़ई चलत रहिस हे। जब बाण ल संधान करिस नहीं, वो त्रिशूल में आके शिव जी बइठ गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती ल अर्जुन बाण ढीले, तेमे शंकर जी जात हे, बइठे हे आगू में। कइसे? अउ ओती ल चक्र सुदर्शन आत हे, छड़, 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 छड़। अउ शिव जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चक्र सुदर्शन आइस देखिस ते शंकर जी बइठे हे, वो सुदर्शन के घलोक पावर खतम हो गे। कइसे ठेस मला कही? शंकर जी कते ठेस सकही? चक्र सुदर्शन वापस चल दिस, गर, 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 गर। कन्हैया कथे, कइसे आथस रे? वो तो त्रिशूल में शंकर जी बइठे हे गा। कन्हैया कहे लगे, मोरो क्रेडिट के सवाल हे तो कहा, कोनो बइठे जा ठेस किहिस। हाँ, शिव जी बइठे रहय, दोनों में लड़ई छिड़ गे। चक्र सुदर्शन जाके टकराई हो गे गा, त दोनों अमोघ शक्ति, वो शिव जी के शक्ति, अब ये नारायण के शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों ठेसाइस नहीं, आगी फेंके लग गे, धरती डोलाथे, तब ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। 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 डगमग डगमग डोले लग गे, ब्रह्मा बइठे हे, माला धर के, अइसने माला जाप करत हे ब्रह्मा। हमरो गुरु जी देहे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। अजय पांडे जी कोरबा वाले के ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, 2500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, एको झन मनाऊ वही तहू दी 2500। तान हो गे जी गाड़ी मोटर के अउ का। हाँ, इसने देत रहा दादा, हमरो जी जुड़ात रहे। हाँ, अजय पांडे भैया के ओर से, हाँ, कोरबा वाला के ओर से 2500 मिले हे, भगवान द्रव्य दान अर्पण करे, भगवान जीवन में साक्षी रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। मन मंदिर में प्रभु को बसाना अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। अच्छी बात है, अच्छी बात है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन आ खड़े हो गे। देवता मन कथे, दुनिया नी बाँचे महाराज, ये तो पालनकर्ता अउ संहारकर्ता दोनों में लड़ई छिड़ गे। का करन? ब्रह्मा ला आराधना करत हे। तब ब्रह्मा जी कथे, मैं का कर सकूं भैया, सृष्टि के निर्माण कर देंव अउ पालनकर्ता अउ संहारकर्ता दोनों में लड़ई होत हे। अब ये दुनिया नी बाँचे, वो तो दावा धर लिस गा। कइसे? नानचन सरकी सांट होही ते कतका घाटा होगा। नहीं, अभी ये देख, कल परसों बात। अब ओतका बड़ चक्र सुदर्शन अउ शिव जी पाशुपात बाण टकरात हे, नानमुन बात नहीं हे। दुनिया में हाहाकार मच गे, कतको जीव मरे लग गे। भई गे, दुनिया नी बाँचे कहि ब्रह्मा मुड़ी ल धरे। तब गुनउल हो गे जी, ब्रह्मा देव ला गुनउल हो गे। गुनउल हो गे जी। ओला बता दे, गुनत हे कहि दे। ब्रह्मा मुड़ी ल धरे हे कहि दे, बता दे ओला। वो नी समझत हे। हाँ। सत्य कमल वैष्णव के ओर से 50 रुपया। बहुत अच्छा। हाँ, जम्मू कश्मीर से भैया जी मन कार्यक्रम देखे बर, श्रवण करे बर आए हे, बड़ा भाग्यमानी हे। जो भगवान के दया होगे तो वहाँ ले। आजकल अइसे हे ते घर ले नी निकले सके आदमी। अउ ओकर कृपा हे भगवान के, तो जम्मू कश्मीर से कथा सुने बर यहाँ पदार्पण करे हे। भगवान जीवन में साक्षी रहे, हे नी? झौहा झौहा पइसा दे तोला। लक्ष्मी प्रदान होही नी, नारायण की कथा सुनबे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रभा राठौर, टीकम राठौर, कोरबा वाले के ओर से 100 रुपया, साईं ऑटो सेंटर, अश्वनी साहू, बालाराम साहू, हाँ, 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। अरुण यादव एवं राजीव युवा मितान, हाँ, साथियों के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा ल बड़ा गुनउल हो गे, गुने लग गे ब्रह्मा, मुड़ी ल धर लिस, दुनिया ल कइसे बचा? गुनउल हो गे जी, तोला जन जन के सुनउल हो गे। गुनउल हो गे जी, ब्रह्मा देव ला गुनउल हो गे। गुनउल हो गे रे, गुनउल। गुने ल बढ़ गे ना। गुनउल होगे रे, गुने ल बढ़ गे ना। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के गुनउल होही। लइकापन ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। लइकापन ला गवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया म परे कहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दोनों में लड़ाई छिड़ गे, ब्रह्मा कहे लगे, कइसे करांव? देवता मन कथे, कोई तो उपाय बना महाराज, ये सृष्टि विनाश हो जही। ओतका जुवार ले अर्जुन अउ कन्हैया लड़त रहिन हे। अब तो भोलेनाथ कूद गे मैदान में, महाकाल आ गे, तेकर करा दूसरा काल के का चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करांव? त नारद देखत हे, मजा लेत रहय नारद, हे नी? ब्रह्मा अतका झन देवता ल देखिस ते सब चिंतित हे, सब मुड़ी धरे हे, लेकिन नारद हाँसत हे, हाँ, अउ ठेस, अउ ठेस कहत हे। वो जानत हे ना ओकर तोड़, जेकर में संत हा सदाबहार रथे, वो दुख में दुखी नहीं होय, न सुख में सुखी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो होही ते भगवान करही, अब भगवान करत हे में हमन हस्तक्षेप कार करबो। संत महात्मा, हाँ, निश्चिंत रथे एकरे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन आनंद हे, नारद जी कहत, हाँ, अउ ठेस एक घांव, अउ बरही आगी कहत। बोएगा, वही पाएगा। जो बोएगा, वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ, जैसी करनी। हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। अउ अब्बड़ जुवार पूछनेच करे। अई भजस नहीं हे, तोला का कन हे, आथा नहीं आय। अब ये दारी छोड़ देत हों, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आशीष जायसवाल कोरबा वाले कोर से 1000 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। गणेश राम, हाँ, मड़वा रानी से पप्पू कुमार, इकर ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपाल द्विवेदी, सिद्धि द्विवेदी कोर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। रथराम पटेल, भिलाई खुर्द से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। लकेश्वर कुर्रे, हाँ, मानिकपुर, भगवान, हाँ, में अर्पण करे हे 50 रुपया, अउ 50 रुपया कलाकार मन ला अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुखनंदन साहू, पोड़ी बंदर से, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण। साधु पटेल, दादर खुर्द से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय।